अस्सलाम वालेकुम माय डियर सिस्टर, आई होप कि आप सब खैरियत से होंगे और अल्लाह ताला की हिफ्ज़ व अमान और आफ़ियत में होंगे। तो आज का जो बयान है मैं करने वाली हूँ वो वक्त की अहमियत पर है। उसका टाइटल जो है वक्त की अहमियत है। तो चलिए स्टार्ट करते हैं। बिस्मिल्लाह अल्हम्दुलिल्लाह अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह अम्मा बाद रब्बी आऊज़ु बिका मिन हमाज़ातिश शयातीन व आऊज़ु बिका रब्बी अन यहज़ुरून रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली आमीन या रब्बिल आलमीन। जैसा कि हम सब जानते हैं कि 2026 जो है वो एंटर होने वाला है और 2025 जाने वाला है और नए साल के आने पर आप सब जानते ही हैं कि एक हुजूम होता है लोगों का, जो कि एक दूसरे को मुबारकबाद देता है, पार्टीज़ अरेंज की जाती हैं और कहीं ट्रिप्स प्लान किए जाते हैं। तो याद रखें कि जो डेट्स का चेंज होना है इनका अल्लाह के यहाँ इनकी कोई इंपॉर्टेंस नहीं है। और सूरज का कैलेंडर तो वैसे भी इस्लाम में कैलेंडर नहीं है। हमें कोशिश ये करनी चाहिए कि हम अपने वक्त को कीमती बना लें, फिर चाहे वो जनवरी हो या फरवरी, नवंबर हो या दिसंबर हो। तो हमारी ज़िंदगी के कितने ही साल जो हैं वो गुजर चुके हैं सुभान अल्लाह, और हमें ये एहसास भी नहीं होता कि अभी तो 2025 आया था और उसके लिए भी हमने बहुत सी प्लानिंग्स की थी, बहुत सारी तैयारियां की थी कि हम इस साल में ये करेंगे वो करेंगे, लेकिन ये साल भी कितनी जल्दी गुजर गया है हमें इस चीज़ का आइडिया ही नहीं है। एक पूरा साल 12 महीने 365 दिन कैसे गुजर गए पता ही नहीं चला। हदीस में आता है कि क़यामत के करीब एक ऐसा वक्त आएगा जिसमें वक्त में से जो है बरकत को उठा लिया जाएगा। तो ये अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक सही हदीस है और आज के वक्त में हम इसको महसूस भी करते हैं कि वक्त में से वाकई बरकत को ख़त्म होते हम अपने आंखों से देख रहे हैं। और अक्सर हमारी ज़ुबानों पर ये जुमला होता है कि अल्लाह ताला ने वक्त में से बरकत निकाल दी है, और हम भी इस जुमले का इस्तेमाल अक्सर अपनी ज़िंदगी में करते हैं कि वक्त ही नहीं मिलता। लेकिन हर किसी के साथ ऐसा नहीं होता। अगर हम अल्लाह वालों की ज़िंदगी देखें, अल्लाह के नेक बंदों की ज़िंदगी देखें, तो उनकी ज़िंदगी बहुत पुरसुकून होती है और वो दुनिया के भी बड़े बड़े कामों को अंजाम देते हैं और उनकी जो इबादत होती हैं वो भी कभी मिस नहीं होती। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ही अगर हम एग्ज़ाम्पल देखें तो आपकी ज़िंदगी एक बेहतरीन एग्ज़ाम्पल है हमारे लिए। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को सिर्फ़ और सिर्फ जो है 63 साल की ज़िंदगी मिली, उसमें सिर्फ 23 साल जो है वो नबूवत के थे। और जो सबसे ज़्यादा अहादीस और जंगें हुए जिसमें इतना कुछ उन्होंने सिखा दिया पूरी उम्मत को और पूरी इजमा को जो है इल्म दिया पूरे अपने के, वो सिर्फ़ और सिर्फ 10 साल थे। आखिरी 10 साल जब आपने हिजरत की, जितनी भी जंगें हुई हैं वो इन्हीं 10 सालों में हुई हैं, चाहे वो जंग ओहद हो, जंग बदर हो, जंग गमामा हो, खैबर की जंग हो या फ़तेह मक्का हो, वो सारी की सारी जंगें जो हैं वो इन्हीं 10 सालों में हुई हैं। इन्हीं 10 सालों में पूरी दुनिया का नक्शा आपने तब्दील करके रख दिया। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास भी यही 24 घंटे थे जो हमारे पास हैं, हम सबके पास हैं, है ना। और क्वांटिटी भी वही सेम थी, लेकिन हम सबके पास टाइम की जो क्वालिटी है वो शायद डिफरेंट है। और वल्लाही ये हमारे अपने हाथों में है कि हम अपने वक्त की क्वालिटी को इम्प्रूव करें। इसलिए मुझे बहुत दुख होता है कि जैसे सोशल मीडिया पर हम देखते हैं चैनल्स, बहुत सारे ऐसे मुसलमान बहन भाइयों के चैनल्स हैं जो अपने उनका जो कंटेंट होता है वो बेहयाई होता है। वो म्यूज़िक यूज़ करते हैं अपने कंटेंट को व्यूज़ पाने के लिए, कुछ रुपए पाने के लिए, सिर्फ़ और सिर्फ, है ना। बहुत सारी हराम चीज़ें वो दिखाते हैं जो उनके लिए सिर्फ़ और सिर्फ गुनाह जारिया का सबब बनता है। और एक बात है जो मुस्लिम कम्युनिटी में बहुत आजकल आम है, बहुत ज़्यादा, और हम अपने बच्चों को भी ये तरबियत नहीं करते हैं कि एक्स्ट्रा इबादत, ज़िक्र, अज़कार, नफिल, इसको सिर्फ़ और सिर्फ हम वेस्टिंग टाइम समझते हैं। अगर हम जो है फ़राइज़ ही अगर अदा कर लें आज के वक्त में फ़राइज़, तो उसमें भी हम समझते हैं कि बहुत बड़ा वलीउल्लाह है ये, या अल्लाह की नेक बंदी है, ये तो करना ही करना है। लेकिन अगर हम अपनी ज़िंदगियों में थोड़े से नवाफिल को ऐड करते हैं, ज़िक्र अज़कार को ऐड करते हैं, सुबह शाम के ज़िक्र अज़कार, रात को सोते वक्त के अज़कार जो हैं, कुछ नवाफिल इबादतें जो हम करते हैं, तहज्जुद को ऐड करते हैं, अवाबील को अपनी ज़िंदगी में ऐड करते हैं, तो इसके जो अगर फ़ायदे हैं, वल्लाही अगर आप ये सब करोगे तो कुछ ही दिनों में इसके जो फ़ायदे हैं आपको लाइव दिखने शो हो जाएंगे और आपकी ज़िंदगियाँ आसानी से भर जाएंगी। और आप देखेंगे कि इतनी इबादत करने के बाद भी आपके जो काम है वो आसानी से हो रहे हैं और आपकी ज़िंदगियों में आसानी आ गई है। किस वजह से? अल्लाह ताला की तरफ रुजू करने की वजह से, अल्लाह ताला की तरफ इबादत को अपनी बढ़ाने की वजह से। क्यों? क्योंकि अल्लाह ताला ने इस दुनिया में इंसान को सिर्फ़ और सिर्फ जो है अपनी इबादत के लिए भेजा है। लेकिन इंसान क्या करते हैं आज के टाइम में? सारी इबादत को छोड़कर, और यहाँ तक कि हम अपने फ़र्ज़ भी अदा नहीं करते। बहुत सारे लोग ऐसे हैं जो फ़र्ज़ नमाज से भी बहुत दूर हैं, फ़र्ज़ नमाज को भी छोड़ देते हैं सिर्फ़ और सिर्फ दुनिया के लिए। कहते हैं कि टेंशन बहुत है ना, दुनिया के काम बहुत हैं, नमाज़ पढ़ने का टाइम नहीं मिलता। या फिर नाउज़ बिल्लाह कहते हैं कि अल्लाह ताला जब हमें हिदायत देगा तो हम पढ़ लेंगे। ऐसी ऐसी बातें भी सुनने को मिलती हैं। लेकिन अल्लाह ताला से हमने आलम अरवाह में एक वादा किया था। अल्लाह ताला ने हमसे एक वादा लिया था कि जब तुम इस दुनिया में जाओगे तो तुम क्या करोगे? सिर्फ़ और सिर्फ अल्लाह ताला की इबादत करेंगे। ये वादा हमने अल्लाह ताला से किया था। सैयदुल इस्तग़फ़ार में भी
اللہ تعالیٰ سے ہم یہی کہتے ہیں، سید الاستغفار اگر آپ لوگوں کو پتہ ہو تو دا بیسٹ فارم آف استغفار ہے، جس میں ہم کہتے ہیں اللہ تعالیٰ سے کہ اے اللہ میں تیرا بندہ ہوں، تو نے ہی مجھے پیدا کیا ہے، اور بے شک میں نے جو تجھ سے عالم ارواح میں وعدہ کیا تھا میں اپنی طاقت اور استطاعت کے مطابق اس پر جمع رہوں گا، کب تک؟ جب تک میری موت واقع نہیں ہو جاتی۔ لیکن ہم کیا کرتے ہیں کہ اس دنیا میں آنے کے بعد سب کچھ بھول جاتے ہیں اور اپنی زندگیاں ایسے ہی گزارنے لگتے ہیں جیسے کہ دوسرے لوگوں کو گزارتا ہوا دیکھتے ہیں، اور دین کا علم حاصل کرنا یا دین پر چلنا یا دین کی باتوں کو سننا، اس پر ہم جو ہے بہت زیادہ توجہ نہیں دیتے، اور نہ ہی ہم اپنے اولادوں کے لیے فکر مند ہوتے ہیں کہ یہ اپنا جو ٹائم ہے وہ عبادات میں لگائیں یا ہم انہیں دین کا علم جو ہے سکھائیں تاکہ یہ ہمارے لیے صدقہ جاریہ بنے، کیونکہ بہترین صدقہ جاریہ انسان کے لیے اس کی اپنی اولاد ہوتی ہے، یا وہ علم ہوتا ہے جو وہ چھوڑ کر جاتا ہے پیچھے، یا پھر وہ صدقہ جاریہ ہوتا ہے جو وہ لوگوں کے لیے کچھ خیر کا کام اس دنیا میں کر کے چلا جاتا ہے جس سے کہ لوگ فائدہ اٹھا رہے ہوں۔ تو ہم یہ سوچیں کہ آج کی لائف میں، اتنی بزی لائف میں ہم کیوں جو ہے اتنی تیز بھاگے چلے جا رہے ہیں، اور کہاں جا رہے ہیں، ہم کیوں جا رہے ہیں اتنی تیزی سے؟ ہم نے جانا کہاں ہے؟ اتنا پیسہ کمانا یا اپنے آپ کو اور کاموں میں اتنا مصروف رکھنا کہ ہم اللہ تعالیٰ کو بھول جائیں، اللہ تعالیٰ کی عبادت کو بھول جائیں، اللہ تعالیٰ سے جو وعدہ کیا ہے ہم نے عالم ارواح میں وہ بھول جائیں۔ آخرکار ہمیں لوٹ کر جانا کہاں ہے؟ جانا تو اللہ تعالیٰ کے پاس ہی ہے۔ تو پھر کیوں نہ ہم اپنے اس وقت کو قیمتی بنائیں؟ اور اللہ کی یہ ایک بہترین نعمت ہے، کیونکہ قیامت کے دن جب تک انسان 5 سوالوں کے جواب نہ دے تب تک وہ اپنی جگہ سے ہل بھی نہیں سکتا۔ اور وہ 5 سوال کون سے ہیں؟ تو اللہ تعالیٰ ہر ایک سے انڈیویجولی فرمائے گا کہ تمہیں زندگی دی تھی، کہاں خرچ کری؟ جوانی دی تھی، اچھا زندگی کے اندر ہی جوانی موجود ہے، لیکن جوانی کا الگ سے اللہ تعالیٰ سوال کریں گے کہ تمہیں جوانی بھی دی تھی، جوانی کہاں خرچ کری تم نے؟ کیونکہ اللہ تعالیٰ کو جوانی کی عبادت جو ہے، کیونکہ اس وقت انسان اپنے پورے ہوش و حواس میں موجود ہوتا ہے۔ بڑھاپے میں آ کر بہت ساری لوگوں کی میموری لاس ہو جاتی ہے، بہت سارے جو ہے فزیکلی اور مینٹلی اور فائنینشلی ایشو بھی ہو جاتے ہیں۔ تو جوانی جو ہے اللہ تعالیٰ کی بہترین نعمت ہے، تو جوانی کی عبادت اللہ تعالیٰ کو بہت زیادہ پسند ہے۔ تیسرا سوال اللہ تعالیٰ کہیں گے کہ مال کہاں سے کمایا، حلال کمایا کہ حرام کمایا؟ اور چوتھا سوال اللہ تعالیٰ کریں گے آپ سے کہ پھر اس مال کو خرچ کہاں کیا آپ نے؟ اور پانچواں سوال کہ جو تمہیں علم دیا گیا تھا اس پر تم نے کتنا عمل کیا؟ میری بہنوں، کہنے کا مطلب صرف اور صرف یہ ہے کہ میں اپنے آپ کو بھی ریمائنڈ کرواؤں اور آپ کو بھی ریمائنڈ کرواؤں کہ وقت ایک قیمتی اثاثہ ہے جو کہ بہت تیزی سے ہمارے ہاتھوں سے نکلا چلا جا رہا ہے اور ہمیں اس کی قدر نہیں۔ تو ہم سب مل کر اس کی قدر کریں اور اپنے وقت کو قیمتی بنائیں۔ رمضان کا مہینہ بہت قریب ہے، اللہ تعالیٰ ہم سب کو رمضان نصیب فرمائے، اللہم بلغنا رمضان۔ قرآن میں اللہ تعالیٰ نے جو ہے وقت کو لے کر بہت سی قسمیں اٹھائی ہیں۔ سورہ والشمس میں اللہ تعالیٰ نے لگاتار 11 قسمیں اٹھائی ہیں، اور سورہ فجر میں والفجر یعنی فجر کے وقت کی قسم، والعصر میں والعصر یعنی عصر کے وقت کی قسم، سورج کی قسم اور چاند کی قسم۔ سورج اور چاند کا چلنا بھی جو ہے دن اور رات کا بنانا ہے، یہ بھی ایک وقت کی قسم میں آتا ہے۔ تو اللہ تعالیٰ نے وقت کو اتنا قیمتی بتایا ہے اس میں کہ، اور اللہ تعالیٰ قرآن میں بار بار فرماتے ہیں کہ اس میں جو ہے قرآن جو ہے نا عقل والوں کے لیے ہدایت ہے، اور عقل والوں کے لیے اس میں بڑی بڑی نشانیاں موجود ہیں اگر تم عقل رکھتے ہو تو۔ اور آج ہم اس زمانے میں موجود ہیں جہاں سوشل میڈیا اتنا عام ہو چکا ہے کہ گھر میں جتنے بھی شخص ہوتے ہیں ہر شخص کے ہاتھ میں موجود ہوتا ہے ایک موبائل فون، اور اس پر ہم گھنٹوں گھنٹوں بتا دیتے ہیں اور ٹائم کا پتہ بھی نہیں چلتا، اسے لے کر بیٹھو 2 گھنٹے 3 گھنٹے کہیں نہیں جاتے۔ تو اور چاہے ہم گناہ نہ بھی کر رہے ہوں، اس پر کوئی بے حیائی نہ بھی دیکھ رہے ہوں، پھر بھی جو ہے ٹائم ویسٹ ہوتا ہے اس پر بیٹھ کر۔ اور ولیعوذ باللہ اگر تو انسان وہ ٹائم گناہوں میں گزار رہا ہے، واقعی اس پہ کوئی گناہ والی چیز دیکھ رہا ہے، تو اس کی بہت سخت پکڑ ہے، بہت سخت۔ تو اللہ تعالیٰ ہم سب کو ہدایت دے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہم سب کو اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ تو چلتی ہوں، اپنی دعاؤں میں مجھے یاد رکھیے گا اور اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔